ए भैया, हम भोजपुरी गायक कुंदन राज रोहन सबसे निहोरा करतानी, विनती करतानी कि अपन बबुआ और बबनी के सहेज के रखी, काहे कि पूरा एरिया में लइका चोर तबाही मचौले बा। तो घर में रही, सुरक्षित रही और सतर्क रही। सबसे भी ज्यादा लइकन के चलत नइखे पाता, कुछो ना बुझाता, सबके कहवा लेके जाता। सतर्क रही, सुरक्षित रही। 100 से भी ज्यादा के चलत नइखे पाता, कुछो ना बुझाता, सबके कहाँ लेके जाता। लइका